اللهم صل على سيدنا ومولانا محمد. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى سيدنا علي وسيدتنا فاطمة وسيدتنا زينب وسيدنا حسن وسيدنا حسين وعلى آله وصحبه وبارك وسلم وبارك وسلم. प्यारे नबी की जात पर रब का दुरूद है. प्यारे नबी की जात पर रब का दुरूद है. सरकार दो जहां पर सबका दुरूद है. अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद वअला सय्यिदिना अली व सय्यदतिना फातिमा व सय्यदतिना ज़ैनब व सय्यदिना हसन व सय्यदिना हुसैन वअला आलिहि व सहबिहि व बारिक वसल्लम.